जे बाबू रे आमे माय हरे को धारे हेते पचरामा हैं हमको तो पचरे थिले रामायण रो आमे गोले कथा पचरामा एक्चुअली हमर माई के नि हटा दिला बेस बेस आगो तोर भी भाग्य जनता माई गो और मोर भी भाग्य हेंता गो हमको विधाता करी छकेंता और तुम्हें भी 12टा बहरू सांता हेले और मोहे भी 8टा भैरू सांता मैं भी छोटा है सांता আর মুই বে তিনটা আর চারটা तीनटा रो भी 4टा हस तमरा रे बढ़िया हो बाबरे आगो तोर भी भाग्य जनता माई गो मोर भी भाग्य हेंता इता गो विधाता करी छकेंता तुम्हें भी 12टा बहरू सांता हेले मोहे भी 8टा भैरू सांता तुम्हें भी 12टा बहरू सांता हेले मोहे भी 8टा भैरू सांता बाबू रे एंता कथा रे पत्रे मजे झाल नि देबार थिले भी देबा झाल देई देबा आगवा रुटी हे जीवा आगो स्त्री रजवती मासको थरे गो आगो बरसको थरे भई माई गो बरसको थरे भई अरे के रजवती दिन को थरे जाय कहि देबा राधा माई কার কার ন শুনি করে এত কথা মনে না পতা বগৈ आगो नी चारी बरे हम कहबार कथा मन न उबड़ा नि पड़ो तोर घर नी कहले पूरा डायरेक्ट फारी देमु হকিরিয়া কথা মনে না পতা আমি জানিছো যে স্ত্রী রজপতি মাসকু থরে ভূমি রজপতি বর্ষকু থরে हेला के रजवती दिन को थरे सब दिन पर के रजपति से मैं आगो खेड़ मुसा नी चारी बरे कह नी चारी बरे कोबाट खोली दियो के या कहता तुम जान के बोलो हाथी हाथी सब दिन रजपति हेसी देमी का यारो कुटिबो ছাড় তো মতে পুরা ধর তো দেখাবো হাতাকে মতে ধর দেখাবো তুই মতে ধর ছুজি बाबू रे सखा आगो स्त्री रजवती मासको थरे गो बरसको थरे भई माई गो बरसको थरे भई अरे के रजवती दिन को थरे जे कहि देब राधा माई अरे विपिन बोले कहबो मत ग विपिन बोले कहबो मत रे विपिन बोले कहबो मत से तो ते बोया रंगीन बेटा तुम्हें भी 12टा बहरू सांता हेले मोहे भी 8टा भैरू सांता ठीक ठाक हो जे बाबू रे स्त्री रजवती मासको थरे भूमि रजवती वर्षको थरे हेले के रजवती दिन को थरे जे ई कथा जदी कहबे तो भल कथा रे नी कहले तमर कोबाट आजी घेला न का देबो आजी नाले साबन आगे ताड़ी दमा धोखा में तो को मोहलिया पड़ी चकड़ी मो परर घर के आगुड़ी केरे रुवा के देखौ त যে আমার কাছে আমার কে করবা কত केना तमर घर এটা আমার ঘরে इटा हमर भी घर আমার ঘর কে না मोर चंद्रसेन मामू घर घर না গো কে রোজি চাবে কি মলানো मोर नाम खराब हे गले सते खराब हे गले केनता से मोर माई लाकचुरी नि पकावरतन ओए मोर मुनुक जे थाउ थाउ पर खपि दे बहुत टुरी আর গোটে আছে গামল ফেনে না ফার মই বুঝো इला कहर कबाटा खोलो हमको पत्रे चंजे स्त्री रजवती मासकु थरे भूमि रजवती वर्षकु थरे आर के रजवती दिन को थरे माने सब दिन ঠেকিয়া কল यारे कहबो कि मते कहबो বাবু গো ঠেকিয়া কল দিল্লি রজবতী ए पाके टिगा तो मा ढेकिया कॉल परे কফি মারো দে দেমা ढेकिया कॉल हे ढेकिया कॉल तो रातिर 12 जेते बेले संजमोर 24 घंटा हतार भीतर रुस्तार नै न তাহলে শরীর মাধ্যমরে
ଆଗେ ଥରେ ନ ଆଁ? ଶରୀର ମାଧ୍ୟମରେ ଆଖିର ଆଖି ତମେ କେତେ ବାର ଶୋଇଛ କେତେ ଥରେ ତ ସବୁ କାରୁ ଆଗେ ଖାବି ହଁ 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 আর দুই পহরে খাইকে ଟିକେ শিশু বর্ষ তে মা তোরটা খাতা লিস্ট রে কানি হয় নেই জানি বলে কহ যে মই কহেমি অস্কটা মানে নাই জানি করে উঠে ননিল তাহলে কইতে মানে কা আগো ধীর মনে শুনো গো আগে মোর মুখন গো একাম্র কানন কোথা ସବୁଦିନେ କିଏ ଯେ ରଜବତୀ ହଉଛି ଆମକୁ ପଚରେ ଜଣ କହିଦେମା ତାହେଲେ ନାଇଁ କା ମୁଇ ଥିଲା ଟେଣା ଦେଖ କାଣା ଏଇଟା ବଡି ବଡି বরি দেখ বরি আর তমটা যে কাଣା ডেড়া দেখ ডেড়া বরি দেখ বরি ডেড়া তাহলে কহিদেমা নাইলে বনি আর ধীর মন শুনো গো আগে মোর মুখন গো একাম্র কানন কথা প্রতিবাস মেরি দত্ত কুমারীণ যে সইরে পার্বতী মাতা মহাদেব আসি গো উঠাইবা মতে পার্বতী কহন্তি বাণী শ্বশুর কাতর গো আহে মহেশ্বর দিয় উঠি পানি হেটা নাই হিপারে ননিলে যেতেবেলে সেই মা পার্বতী মাতা সেই কৃতিবা সবাই দত্তকে সংহার কলে কিংবা নিদ্রা যাইছ কিংবা পানি মাগলে যেতেবেলে মহাদেবଙ୍କୁ পানি কেন আনলি মহাদেব আর দেইছন জানিছ আর ত্রিশূল মুনরে পর্বত বিতারিতে ত্রিদোহরনি মারিলে পার্বতী মুখরে জল সর্বপুরতে পার্বতী তৃপ্তির ভিড়ে আত্মালিঙ্গ এক সেই জাগারুণ গো প্রতিষ্ঠা করিবা পাই সর্বতী চক্ষু যে ডকাই আনিলে মা বৃষভ হস্তরে সেই पानी मागले से जगह तीर्थ करवा लाई किंबा गोटी लिंग स्थापना करवा लाई सब तीर्थ मान को डके पठाले के आसले আর কে না আসি জানিছ কি আসলে আর কে না আসলে লো আর সর্বতীর্থ দেখো সেটা গো আসিলে গো ন আসিলা গো দাবরি সব তীর্থ বর্তমানে সেই জায়গাକୁ আসলে কিংবা গোদাবরী নাই গাইলি সতকে কা বলি করে জানিছ কা বলি মুই রজবতী হইছে নাই জানতা পবিত্র স্থানকে অপবিত্র করবা লাই বলি সতকে হলে ননি আগু সতলে আর সর্বতীর্থ দেখো সেটাକୁ আসিলে গো আসিলা গো দাবরি রজবতী মুগে গাইছি মহিলা রজবতী মুগে হইছি মহিলা আর মুড়মুড়া কাম নাই দেবানো
ରଜବତୀ ମୁଝେ ଗଇଛୁ ବଇଲା ରଜବତୀ ମୁଝେ ଗଇଛୁ ବଇଲା ଗର୍ବ କାର କରି ଗো ହଲ ଗର୍ବ କାର କରି ଗো से गोदावरी कहले जे से वृषभंकु मुई रजबती होइचे अनंत पवित्र स्थान के पवित्र करबा लगी नहीं जा आज जा तू महादेव को कहि देबो बाइले महादेव को जते बेले आसिक वृषभ कहले से देव महादेव के कथा नहीं जानी पार सब कथा जानी पार सल्लबो सब जानी गले तांकर त्रिनेत्र देखि दिले और जानले जे रे गोदावरी तू मते मिछ कहलु तू रजबती नहीं है अरे हे जबैरा तू जा मोना कलु तू नहीं आसलु मोर ई जगह के बोइली कोते लिंग स्थापना करा होतला नहीं आसलु बोइली और जा मत तो अभिशाप दउचे पर मिथ्या वचन सब दिन पयंता सत्य हो जाऊ सतगे और तू सब दिन रजबती खा बोले यार तथास्तु कर देली हे भगवान सतिलाई लेवनी और तेनु करी जानो गसे की गोदा बोलिबा रजबती सब दिन रजबती सब दिन बृहस्पति सिंह दत्त एक दिन बा से दिनटा सुदर्शन ए नानी जते बेले से महादेव अभिशाप दिले तू सब दिन रजबती हो बोले से गोदावरी का बोले जानि छ का बोले तांकर पाखे आसिक शरण मागली सतगे हे प्रभु मुई जदि सब दिन एंता रजबती खेमी मोर शुद्ध स्नान दिन हेले जो बोइले यार ताकू जाति करी आसी कर जेते बेले शरण पसितन किंबा तांकर पाद तले मुडिया मारिछ महादेव तांकू ननी लो कां गेति जानि छ काय जवार छ ओहि त माता हले नै का हाय ननीलो कहि देमा से महादेव अभिशाप हले सती अभिशाप देले सती लै से गोदावरी सब दिन रजबती हेले आछलार मुडिया माइला जते बेले प्रभु मते दिने मोर शुद्ध स्नान लागि मते दिने हेले टाइम दियो जते बेले बोइला सतगे तार शुद्ध स्नान दिने न दै जन से देव महादेव केन जानि छ केन दिन लो और से महादेवंकर अभिशाप हेतु और तेणु करी जान गसे की गोदा परिबा रजबती सब दिन बृहस्पति सिंह गत के दिन बा से दिनटा सुदर्शन लिंग पुराण रे ब्रह्मांड रगिति लिंग पुराण रे ब्रह्मांड रगिति कोहे अथम विराग मोहन कोहे अथम विपिन गो ननीलो ए ननी सेतिलाई से महादेवंकर अभिशाप हेतु किम्मा से गोदावरी रजबती नाही इथारे मु रजबती हेइचे बोली कर जते बेले ठोकला से महादेव
অভিশাপ্য দেলে তেণু করে সবুদিনে সেই গোদাবরী রজবতী হেসি আর বৃহস্পতি সিংহ তারপর দিন যেনটা কি সেদিন তার শুদ্ধ স্নান দিনে আছে হলো নানি এটা লিঙ্গ পুরাণে প্রমাণ আছে আর বাবু ঘরকু য কহিদেব হলা বইলে ফিরি যাবে ସେମାନେ য ଆଗ ବାବୁ ହେରା କିରେ ଗୋ ହେବାଟା ହେଲା ଯେ ବାକି କବାଟ ଟିକେ ଖୋଲି ଦିଅ ଗୋ